पिकनिक मनाए गए स्कूल स्टाफ अउ लइका मन ऊपर मधुमक्खी के हमला। देखव रिपोर्ट। रामझरना भूपदेवपुर पिकनिक मनाए गए मिडिल स्कूल के स्टाफ अउ 56 लइका मन के खाना बनात बेरा उठे कुहरा ले मधुमक्खी के झुंड ओमन ऊपर हमला कर दिन। उहां मौजूद युवक पुलिस ला जानकारी दिस। पुलिस तुरंते पहुंच मच्छरदानी के सहायता ले लइका मन ला सुरक्षित बस म बैठाइस। थाना भूपदेवपुर में एक पिकनिक स्पॉट है रामझरना, वहाँ पे भिंगारी स्कूल के कुछ बच्चे, करीब 56-70 बच्चे प्रधान पाठक के साथ में आए हुए थे। उसी समय इनके खाना बनाने या किसी अन्य धुएं के माध्यम से मधुमक्खियों ने उन पर हमला किया था। मौके पे देहात भ्रमण में हमारे जो थाना प्रभारी हैं चमन सिन्हा, वो आसपास ही मौजूद थे। जब उनको घटना के बारे में जब पता चला है, वो तत्काल मौके पे पहुंचे हैं और उनका कार्य बहुत सराहनीय रहा है कि उनके बहुत ही सूझबूझ के तरीके से उन्होंने थाने से तुरंत मच्छरदानी मंगवाया और बच्चों को कवर करके वो गाड़ी तक लाए और साथ में जो प्रधान पाठक थे उनको प्राथमिक चिकित्सा के लिए रवाना किए। सबसे खास बात ये थी कि बच्चों को जिस गाड़ी में लेके आए थे उसका ड्राइवर ही वहाँ से भाग गया था डर के मधुमक्खियों से। तो थाने के ड्राइवर के माध्यम से बच्चों को सकुशल वापस आया गया। इसमें थाना प्रभारी चमन सिन्हा का बहुत ही सराहनीय और सूझबूझ का योगदान था कि ऐसे विकट परिस्थिति में भी उसने बहुत अच्छे तरीके से हैंडल किया और सभी बच्चों को सुरक्षित उनके निवास तक पहुंचाया। स्कूल के हेडमास्टर ला मधुमक्खी मन बुरा तरह ले चाबे हे, जेकर उपचार चलत हे। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवानी के रिपोर्ट।